यादव जी के शान गे गोलू चंदन हई मरद तोहार गे जयराम गोल्डे हई यादव जी के शान गे बिकिया छोटू हई मरद तोहार गे राइटर अमर संगे कले ले न दे नगे परमेश्वर संगे कले ले न दे नगे तोरा ढोरी पर लिखै तो वही रान गे बाते हमर तुमले छौरी आज गे तोरा ढोरी पर लिखै तो वही रान गे SKM रिकॉर्डिंग स्टूडियो दीघा पटना। भिट्ठी बजा